जेजूक तुझे काळीज दी जेजूक सांग हांव सांपडला जेजू हांव वस्कत जाला जेजू कांगाल जाला हांव थकला जेजू हांव थकला जेजू उलय तुवें जेजू लागीं कोणालाय उलय नाका येदो म्हूण संवसारान उलयला हांव संवसारान शेअर केला हांव संवसारान वांटून घेतला हांव थंय तर म्हाका कांयच मेळूना तुका मेळोवंक तुजो जेजू आयला तुका मेळोवंक तुजो जेजू आयला सामारिया स्त्रियेक मेळोवंक त्या दोंगरार जेजू गेलो तुका मेळोवंक ह्या सुवातेर तो आयला या खऱ्या उंड्याच्या रुपान तो जिवो आसा उगड तुझे काळीज आनी परतून एपडी म्हणया बळा तुवें म्हजो मोग केला तुवें म्हजेर दया दाखयला तुवें म्हजो मोग केला तुवें म्हजो मोग केला तुवें म्हजेर दया दाखयला तुवें म्हजेर दया दाखयला परतून एकडे तुवें जिवीत समर्पण दी ह्या संवसारात तात्कालिक मोगाक पडोवन म्हज्या मोगाचेर आज हांव पयशाच्या क्रेस्कायच्या संवयेच्या वस्तूच्या संपादकाच्या मोगान पडोवन रसल्या देवाक विसरल्या गे रसल्या देवाच्या बदलाक रसण्याचो आमी आराधन केला रसनेक मोग केला गे रसनेक आमी फावो ते मान दिला गे रसनाराचो मोग विसरल्या गे आमी आज पश्चाताप करया रस्त्याचो मोग करणं आमचे बरे कुटुंब आमी तुटोवन घेतला रस्त्याचो मोग करणं जायत्या पोटी आमच्या भुरग्यांत विंगड जाल्या रस्त्याचो मोग करणं पिड्यान पडला आमकां आमी घात करून घेतला ह्या वेळा आमचे हात उक्ते कर कांयच ना जेजू म्हज्या लागीं अवस्था जाला समर्पण दी आनी मागे वेळा परतून त्या गायना धरी म्हणटे राव तुझ्या तोंडांतल्या दुकां सगळी गळयता जेजू लागीं आनी म्हण तुझें मत हळू जावं दी तुझें जिवीत हळू जावं दी तुवें म्हजो मोग केलाय सुम्या युट्यूबार लाईव्ह हजारांनी भाव भयणी भाग्यवान आसा त्या वेळा मागा जेजू पळोवन म्हणा वेळा परतर म्हणटे राव त्या काळजांत ते भितर भायर येवं दी त्या काळजांत कांयच दवर नाका त्या काळीज जेजू हात लायता आसा म्हणटे राव जेजू दोन्ही हात वयर उबार म्हण तुवें म्हजो मोग केलाय John chapter 3 verse 16 म्हणटे राव तुवें म्हजेर दया दाखयलाय जेजू तुवें म्हजो मोग केलाय जेजू या म्हज्या आनी तुज्या मोगाच्या मोदे देवसरान जायते वेळ ताची मांडावळकार आमकां विंगड केले जेजू म्हजी काकळूत कर जेजू म्हणटे राव त्या काळजांतले सगळे उण्यापण भायर आसूं त्या वेळार मोग केला जेजू तुवें म्हजे दया दाखयलाय जेजू तुवें म्हजो मोग केलाय ताच्या मोगान भराय वेळा समयाचो मोग त्या काळजा वळोवन दी वायट मोगाचो सुटका वायट बंधपाचो सुटका आमकां जेजूचो मोग अगणीत जावन आसा जेजूच्या मोगा मेद मेरना म्हणटे राव जेजू उत्सव चांदने भायर आसूं त्या वेळा उत्सव आमकां सोड आसूं दी जेजू तुवें म्हजो मोग केलाय जेजू तुवें म्हजे दया दाखयलाय जेजू
जेजू ते रक्त नितळ कर जेजू दैवी सत्य पर जेजू दैवी भोजन पर जेजू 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 तुम्हीच म्हणा वडतळा तुम्हीच म्हणा वडतळा जेजू तुम्हें मुझे दोन्ही हात आमच्या वयर बारया जाता जाल्यार सम्या तुवें म्हजो मोग केलाय तुवेंच म्हजो मोग केलाय जेजू त्या मोगान म्हाका भर सम्या दुसरें कांयच नका संवसारान म्हाका तुज्या मोगान म्हाका भर जेजू म्हाका जाय आसा तुजो मोग म्हज्या जिवितांत मोगाचें उणेंपण आसा जेजू ते भरती गंदी हांवूच मेळ लागी हांवूच असो कित्याक साहित्य पडून जिवितांत गावच्यो नासाय दोनी हात तुजो वयर बार आनी तुमीच ते पडी म्हणा जेजू वडतळा म्हणया जेजू तुवें म्हजो मोग केलाय जेजू तुवें मुझे दाय दाखयलाय सांग पर तू जेजू वडतळा म्हणया तुवें म्हजो मोग केलाय जेजू तुवें मुझे दाय दाखयलाय जेजू तुवें म्हजो मोग केलाय जेजू तुवें मुझे दाय दाखयलाय जेजू तुवें म्हजो मोग केलाय जेजू तुवें मुझे दाय दाखयलाय हालेलुया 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 जोरान तुमी स्तुती करा वडतळा अर्घा पदवी महिमा अर्घा पदवी महिमा तुका पदवी सुराय सुराय धन्यासो धनी आमचो सुमी आमचो आसरो हालेलुया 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 शिकेर यललमा शांदर मारियलरा हालेलुया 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 एक घडी बसया आमच्या कोंत आमी भायर काडया काकोदारा जेजुले मागया काकोत देसान सगळे भाग्य वडतळान म्हणया कित्याक ताची काकोत वर्ती जावन आसा आराधना अर्ध्या घंट्याच्या आराधनाक तुमच्या कितल्या लोकांच्या मतीक समाधान त्या जेजून लाभयला ताचेर दिश्ट कांसाया ताचेर दिश्ट तिसरी पळय नाका सिर्फ एक 1.5 घंटो ते जेजूचेर तुमची दिश्ट कांसाया 1.5 घंटो जेजूचेर तुमची नदर लाया आमची नदर संवसारान हर एक दीस आमी लायला जेजूचेर नदर लावया ताचे तावन दैवी सकत जिवित वळून येते आसा खंय बसताय तूं थंय ताची सकत तुवें जिवित वळून येते आसा मागते राव वेळ पिडार करनाका तिसरी पळय नाका जेम काडी नाका जेजूचेर तुजी नदर लाय कित्याक तुजे मुखामळ परस जळटा आज तुज्या मुखामळान जाबर बेजाराय खंत आसा कीर्तनांत साम चॅप्टर 34 वर्स 5 म्हणटा ताचे नदर लाया तुमचे मुखामळ परस जळटा आज ती परस जळीक जावन तुमच्या घरा पाठी वचूंक जाय परतून ते खंती बरी जिवीत घेवन आमच्या घरा पाठी वयचे न्हय जेजूला येयलो कोणूच व्यक्ती खाली हातान पाठी वचूंक वचना आज तुवें आनी हांवें खाली हातान पाठी वचूंक नसो तो भरवसो घेवन तूं हांगा आयलाय तोच भरवसो जेजू आज तुका पूर्ण करता त्या भरवशांतच तुका तो आदार दितलो मात्र न्हय कितें जाय तो जिवितांत तो फावो करतलो
त्याच्या वर्त्या मापान तुका पवित्र आत्मा तो दितालो त्या पवित्र आत्मा भरून संतोष खायचे खुशाल खायचे प्रत्येक मागण्याचे आणि प्रत्येक पातकेणीचे जेजूचे पातकेणी जीवित तो तुका फावो करतलो हालेलुया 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 युट्यूबार सुमार 13-14 हजार लोक आसवते पळोवन आसा या eucharistia आराधनात एक दैवी सगत खंय आसात तुम्ही ते अनुभव करा संसाराचे कॉन्शन तावन तुम्ही या मागण्यान भाग घेवन आसात या बाळूक जेजूच्या पुण्यक्षेत्रात चलच्या आराधनात ते भाग घेवन आसा त्या सुमेची सगत एवढा अनुभव करचो वेळ जाऊन सांगा त्यामुळे म्हणया सत्मंता देवा सर्वद्विदरा बापा सर्गाने पृथ्वीच्या रचणारा आणि जेजू ख्रिस्ता त्याच्या एकल्याच पुत्रा आमच्या सुम्या जो पवित्र आत्म्याने गर्भे समालो अवकार मर्यादान जन्मालो वंश पिला तका ताणे कस असले ताका कुरसार सोडलो तो मेलो आणि ताका निके पेलो तो मेल्ल्यामध्ये देवलो तिसरे दिसा मेल्ल्यातलो जिवंत जालो सर्गार सोडलो सर्वद्विदरा देवाच्या उजेडार बसला तेंतो जिव्यांनी मेल्ल्याची मुजुबी करून घेतलो सत्मंता पवित्र आत्म्या कातोलिक पवित्र सभे भक्तांचो एकता पातकांचे भक्षणे कुडीचे जीवनपण शासनाचे जीवित आमेन आमच्या बापा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जाऊन तुझे राहसम कायम तुझी कशी सरकार जाता तशीच या संसारात जावं आमचो दिसपट्टो ग्रास समकादी आणि आम्ही आमचे सुकलेल्या बक्षिताव तशी आमची पातका भोगोस आणि आमका ताळ्यान पडूंक दिनाका पूण वाईटांतले आमका निवार नमान बरे कृपेन भरलेले सुमी तुझे संगत आश्रम देवस्ते वंस्तैम फदेश जेजू भगवंती मरिये देवाचे माये आम्हा पापियांक खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार नमान बरे कृपेन भरलेले सुमी तुझे संगत आश्रम देवस्ते वंस्तैम फदेश जेजू भगवंती मरिये देवाचे माये आम्हा पापियांक खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार नमान बरे कृपेन भरलेले सुमी तुझे संगत आश्रम देवस्ते वंस्तैम फदेश जेजू भगवंती मरिये देवाचे माये आम्हा पापियांक खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार महिमा बाप्पा आणि पुता आणि पवित्र आत्म्या जसो आधी तसो आता आणि सदां सर्वदा सांगा म्हणया ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या अति मोगाच्या पुताची आमच्या सोम्यानी सर्वंदरा जेजू ख्रिस्ताची घोडानी रगत आत्मा आणि देवपूर्ण आमच्या पातकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पातकाच्या परिपूर्ण पहिलो मिस्तर आम्ही समर्पण देव्या वळा म्हणजे मगचनो या दैविकाचे त्याच परतून फेकोणीच्या मळे करता असताना कितलाय लोकांच्या जिविता निराशपण आसा कितली बाबण्यास गावच्यो आसात जावं तुमकां खंतीन बुडल्यात तुम्ही खंतीन बुडल्यात जावं तुमकां कांयच काम करूंक जायना स्टक जाल्यात वाटच कळीत ना मोतीन चढाय मोतीन समाधान ना नकारात्मक चिन्ह घडये घडी कितें ती चिंते रावता जावं आमकां कोणें फसयला आमकां घात केला अन्याय जाला जावं आमचे पयशे कोणें लुटला जावं पातयेणी आमी कोणाचे दवरली तसो मनीस आमचे विरुद्ध रावलो जावं आज दोळ्यान तुज्या दुका बरोवन आसात कोणाले सांगचें म्हण तुका कळीत ना बरो पार्टनर बिझनेस केलो ताणेच तुका मोस केलो जावं आज तुजो जेजू हे सगळे कळीत जावन त्या खातीर तुका म्हणटा मॅथ्यू चॅप्टर 11:28 कश्टान आसा ये म्हजे लागीं ये तुजे भितर दवर नाका आज कांयच दवर नाका खाली कर या सुवातेर हजारो भावबणी या सुवातेर तुमी आसात हजारो भावबणी युट्यूबार मागणे पळोवन आसा तांच्या सांगाता आज हे सगळे कश्ट ते जेजूक समर्पण दी आमकां मेळोवंक आमचो जेजू आयला आमकां मेळोवंक आज आमकां मेळोवंक दुसरो कोणूच येवना जेजू हुंड्याच्या रुपार आमच्या मध्ये हजर जाला तुझे एक एकल्याचे कश्ट ताका कळीत आसा तुका कळीत आसा ताका अशें म्हण चिंती नाकात गे हांव हांगा बसला म्हाका कांयच भोगना श्री बसल्यार पुरो जेजू कळीत आसा तूं थकलाय म्हणून तूं कश्ट नासा म्हण जेजू कळीत आसा त्या खातीर किर्तन 139 वळी वंदन म्हणटा गे हो आपुरबायन म्हाका सगळे कळीत आसा श्री बसल्यार पुरो तुवें तोंडूक तेगन आज काकू तुज्या तेर्सान वा आपुरबायन ते सगळे समस्या वयर दोन्ही हात जाता जाल्यार वयर सगळे दादले वडा ताळ्यान सांगाता म्हणया जेजूच्या कठीण कष्टाच्या बशाव मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकुलत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या बशाव मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकुलत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या बशाव मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकुलत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या बशाव मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकुलत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या बशाव मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकुलत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या बशाव
मरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टांच्या बचाव मरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टांच्या बचाव मरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टांच्या बचाव मरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टांच्या बचाव मरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या अति मोगाच्या पुताची आमच्या सोम्या आणि सर्वंदरा जेजू क्रिस्ताची खोड आणि रगत आत्मा आणि देवपण आमच्या पातकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पातकाच्या परिफळा दुसरो मिस्टर माग्यांक कितली आवबाप्यांक बसून आसा तुमच्या भुरग्यांक काम ना गे रिणार आसात गे तांचो फुडा स्ट्रक जाला गे कितें करचें म्हण कळीत ना गे चरमे चॅप्टर 32 वर्स 27 म्हणटा हांवच तुजो देव तुझे सगळे कश्ट जाणा जालो तुजो देव म्हाका कितें असाध्य म्हणलें आज आसा आज तुज्या भुरग्यांक काम दिवन म्हाका साध्य जावन आसा आज सगळे समेचे समर्पण दी आज तुज्या भुरग्यांक हायर स्टडी भायल्या गांव वचूंक पयशे ना गे स्टक जाले कितले पावणे आज मेळ्ळे म्हणटा गे आमच्या भुरग्यांक भायर वचूंक आसा तांचे पयशे ना स्टडीक मागे आयचे दिसा आमची भुरगीं पारगांवांत आसा आज विजिटींग विजार गेलात पारगांवांत आसता कितले पावणे युट्यूबार लायव्ह तुम्ही पळोवन आसा तुमकां जांफरो ते विजिटींगार गेला तुमची विजा मुक्ता ते आसा हजारो लोक सांगता त्या तुमी उलो मऱ्या वळा जेजू आमकां फावो ती विजा फावो कर जेजू एक काम फावो कर जेजू आज आमचो एम्प्लॉयर ना विजा ना मुक्ता ते आयला कितें करचें म्हण कळीत ना जेजू परतून आमच्या गांवांत येवंक नाका आमी कश्टान आसाव आज कितें तरी जोडीचे हे दिसपडतो ग्रास जोडूंक म्हण सुवातर आयला उदरगते पावूंक आयल्या जेजू आज आमची काकूत कर सुमी आमचे दया दाखय आज आमचो जेजू आमचे मागणे आयकतलो जावन आसा सगळे दोनी हात आमचे वयर उबारया तरणाट्यानो तुमची जिवी जेजूच्या मुखार उबारा तुमचो फुडार जेजूच्या मुखार उबारा आव बापायनो तुमच्या भुरग्यां खातीर मात्र न्हय संवसारांतल्या जण एकल्या तरणाट भुरग्यां खातीर माग्या कामनांतल्या हर एकल्या खातीर माग्या विजाच्या समस्या आसल्या जण एकल्या खातीर माग्या प्रत्येक तरां समेची दैवी सगत तांच्या जिवितां वळोवचे तर माग्या सगळे लेडीज म्हणया जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळत कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळत कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळत कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळत कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळत कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळत कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळत कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळत कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळत कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळत कर ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या अति मोगाच्या पुताची आमच्या सुम्या आणि सर्वंदरा जेजू क्रिस्ताची गोड आणि रगत आत्मा आणि देवपण आमच्या पातकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पातकाच्या फळीपणापासून तिसरो मिस्टर माग्या सगळ्या भुरग्यां खातीर माग्या आज कितले भुरगे फेल जाला शिकोंक मोतना एडिक्ट जाला जांफर खंयचे वस्तू न्ही हे सगळे एडिक्शनांतून तुजे तांकां सुटका लाभूं दी आमच्या तरणाट्या कॉलेज स्टुडंटांक आमी सुमेच्या मुखार या तांचो फुडार नंदन जाल्लो जावं दी वायट तांव जेजू तांकां मेकळे कर पवित्र आत्म्यान तूं तांकां भर सर्गीच्या क्रिस्केन तूं तांकां भर म्हणून सगळे लेडीज वडतला म्हणया जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळत कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळत कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळत कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळत कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळत कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळत कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळत कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळत कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळत कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळत कर ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या अति मोगाच्या पुताची आमच्या सुम्या आणि सर्वंदरा जेजू क्रिस्ताची गुण आणि रगत आत्मा आणि देवपण आमच्या पातकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पातकाच्या फळीपणापासून म्हज्या मोगाचे न्हू मागा ह्या वेळा संसार बरं आसता कॅन्सर पिडे आसता तर मागा कित्याक दिसान दीस कॅन्सर पिडे संख्या वाडूनच आसा आज आमी तात्कालीक कश्टाक आमी चिंतता आमचे कश्ट म्हणून
एका कोणाच्या कुटुंबान कॅन्सर रिकले वयसला सगळे त्याचे कुटुंब बरबाद जाल्ल्या बरी आज माग्या ताच्या कुटुंबान समाधान ना वखदां पैसे घाण घाण थकोन वेतात एक्सरे रिपोर्टावर रिपोर्ट खाण ते थकोन वेते आसात माग्या म्हज्या मोगाचें ल्हान भुरगीं कॅन्सरा वळवळतात आज कितली बाबणी कॅन्सरा वळवळतात तांचे तर माग्या इस्रायलान चलचे झूज सगळे कुशिली राष्ट्रां जेजू मुखार उबारया रशिया आनी युक्रेन उबारया सोम्या मुखार मणिपूर जेजूच्या हातान समर्पण दिव्या माग्या वेळा सोम्या समाधानाचो दातर तूं जावन आसा जॉन चॅप्टर 14:27 म्हणटा की म्हजेच समाधान हांव तुमकां दिता जेजू त्या राष्ट्राक समाधान दी जेजू समाधान जावं दी जेजू उसा मळाय थंय पयस जावं दी जेजू तुजी कृपा देवय सोम्या दोनी हात आमचे वयर उबारया संवसार भर विस्तारलेली मारेकार पिडा कॅन्सर म्हणली पिडा हाय डायबिटीस हाय ब्लड प्रेशर विंगड पिडेकारां जिवच्या हातान समर्पण दिव्या भुरग्यांतल्या जोड्यांक जिवच्या मुखार उबारया काजारां सैरीक सोदच्या तरणाट्यांक बरी सैरीक म्हणचे तर माग्या दुबळी काय असल्या हर एकल्या बाबडे तर माग्या आज पैशाच्या समस्या असल्या बाबडे तर माग्या विशेष रितीन आमी आयच्या दिसा आराधनांत आज कितलो घरदार ना भाड्याच्या घरांत आसात आज केल्ले गरी रिणा खातीर विकीचे पडटाले म्हूण टेन्शन आसा हे सगळ्या बाबड्या कोणे तुवें पयशे दिले कोणे की ताणें तुका फसयला प्रति तुवें पयशे ताणें दवरला तुका दिना म्हणला ताणें असं सगळ्या बाबड्यांक समर्पित कन सगळे दादले म्हणया जेजूच्या कठीण कष्टाच्या बशामरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकृत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या बशामरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकृत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या बशामरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकृत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या बशामरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकृत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या बशामरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकृत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या बशामरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकृत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या बशामरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकृत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या बशामरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकृत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या बशामरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकृत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या बशामरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकृत कर ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुज्या अति मोगाच्या पुताची आमच्या सोम्या आणि सर्वोदरा जेजू ख्रिस्ताची कोडाली रगत आत्माने देवपण आमच्या पातकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पातकाच्या फरीकपणापासून पंचव्या मिस्तर म्हज्या आमकां समी सुमेच्या हातान समर्पण दिव्या आमकां समी म्हज्या मग माग्या पवित्र सभे खातीर आमच्या बघेन पाप साहेबा खातीर कार्डिनला खातीर आर्च बिस्पां खातीर ह्या खातीर डिकान्सा खातीर सेमिनिस्टच्या सगळ्या ब्रदर्सां खातीर देव वापवणे जर ते वर दिसा दीस फौज चित्र माग्या या प्रत्येक बँगलोर DSC खातीर माग्या हांगा सगळे हॉस्पिटलां सगळी काँग्रिगेशन सगळ्या धर्म महिन्याचे काँग्रेस आमी सुमेचे समर्पण दिव्या प्रत्येक तर माग्या सगळे ह्या सगळ्या बरी भलायकी मेळचे खातीर सगळी फिरगस कुटुंबां बळवून जावचे तर माग्या देवाचो मोग आमच्या कुटुंबात सदांच वळोवन दी सदांच येवकरिस्ताची भक्ती पळोवण आनी देवाची उतरां बळवून जावची सकत आमकां हर एक दीस मेळचे खातीर माग्या हर एक दिसा आमी येवकरिस्ताच्या मुखार बसून ती सकत अनुभव करची सदांच असले भावार्थ आज आमकां प्राप्त जावचे खातीर दोनी आमचे हात वयर उबारया आनी सांगात म्हणया जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावामरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकृत कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकृत कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकृत कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकृत कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकृत कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकृत कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकृत कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकृत कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकृत कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकृत कर हे भगवंता देवा हे भगवंता बळवंता हे भगवंता आम्हाला आमची आणि सगळ्या संसाराची काकृत कर हे भगवंता देवा हे भगवंता बळवंता हे भगवंता आम्हाला आमची आणि सगळ्या संसाराची काकृत कर हे भगवंता देवा हे भगवंता बळवंता हे भगवंता आम्हाला आमची आणि सगळ्या संसाराची काकृत कर सगळे आमी उबा रावया म्हज्या मोगाची सगळे उबा रावया कोणी कॅन्सर आसात पिडेन आसात मुखार येवयात तुमकां कोणी किडनी डायलिसीस म्हणला डॉक्टरां तुम्ही मुखार या आनी विशेष दिन पिडेवंता तर माग्या वेळा
आज माग्या आमच्या मगचनो आमच्या दोळ्याकडे थांबया विशेष आराधनात ह्या वेळा पिढेस विशेष मागण्या करत असताना येवकरी सखत तू अनुभव कर येवकरी सखत तू अनुभव कर पहिले पेकोणी जाऊ दे तुझ्या काळजाची जेन्ना जेवण जावन हांव सक्रामेंतार बसता आसतना कितें सोम्या आयच्या आराधना उलयचें म्हणटा आसतना जिवा प्रमाणे शुभ वर्तना विस्वा 3 वळी 16 सोम्यान दिले उताज आसा देवान ह्या संवसाराचो असो मोग केलो की आपल्या पुत्र जेजू क्रिस्ताक ताणें समर्पण दिलो असो कोणेय मोगान घात केला जाल्यार जेजू तुज्या लागीं आयला आज तुका तो आरोन धरता आज खंय तर तुका मोगाचें उण्यापण तो बघून आसा जेजू ते उण्यापण आज भरती करून दिता जेजू ते उण्यापण भरती करून दिता श्रीप जेजू पळय इकडे पळय जांफ्रो तुका बगसूंकूच जायना ते जेजूक पळय आनी सांग जेजू जायना तितलो म्हाका ताणें घात केला भायर घाल तुजे भितर कितलें दूख आसा तें भायर घाल दवर बसा नाका जांफ्रो तूं अस्कत जालें अस्कत थकल्या बरी जालें सगळें भायर घाल आनी ते जेजूक सांग पात्यला व्यक्तीन म्हाका मोस केला म्हज्याच गांवान म्हज्याच बायलेन म्हज्याच भुरग्यांनी म्हाका घात केला जेजू घात केला कोणा पळय नाका वेळ 10 मिनटां कोणा पळय नाका जेजू पळयते राव जेजू जाल्ली गडिता जाली सोड कोणें तुका मोस केला आनी कितेंय केला सोड तुजो जेजू तसो करना तुका आरोवन दवरूंक तुज्या लागीं आयला जांफ्रो बिजनेस पार्टनरान तुका घात केला जांफ्रो ताणें लॉस करून घाला तुका आनी बेबद्यापणान सांपळायशें केला जाल्यारय होणना जेजू तुजो मोग करते आसा तुका म्हणटा आसा पुता तुवें तेजेर पातयेणी दवरलाय जायते लाखांनी आज तुवें पयशे ताका काण दिलाय आज बिजनेसान लॉस करून आज बुडलय जांफ्रो भिया नाका हांव तुका अनेक वाट दाखयता त्या वाटेंतल्यान तूं विन जातले बाचाव जातले त्या खातीर बाचावी जोड दिवच्या जेजूक आराधन कोणी सवयत आसात मुखार या बेबद्यापणान जांफ्रो खंयचे अस्कत काय सांपडलाय तुवें आज कोणी तुका घात केला अन्याय केला लाखांनी रिणार पडलय मुखार ये फाटी रावा नाका लाखांनी रीण आसा मुखार ये आनी ते जेजूच्या मुखार तुवें जिवीत समर्पण दी आज तुका सुटका लाभोवंक ताच्यान साध्य आसा आनी खंयची तुका मागायचे बघता मुखार ये आनी त्या सुम्याच्या मुखार समर्पण दी तुजे काळीज दोळे तुजे दाव संपूर्ण 10 मिनटां दोळे दांपा आनी म्हण वेळा जेजू तुका आपोवन आसा जेजू तुका आपोवन आसा जेजू वय सुम्या जेजू जेजू म्हाका आपयता सगळे वडतळा म्हणा जेजू म्हाका आपयता जेजू तुका आपोवन आसा पुता ये भिया नाका ये फाटी सरळ नाका हांव तुका चलोंक शिकयता ओट तूं त्या स्वातता सांपडाले वस्तू अंतराच्या पदवेता ओट या वेळा आयजाय 60 वर्स 1 ओट फरसळीक जा फरसळीक जावचो वेळ तुवें आज तुजो वेळ जावन आसा कावशोन फाटी रावा नाका जेजूक सरेंडर कर सांग या वेळा जेजूक समर्पण म्हण या वेळा जेजू सगळ्यात अनुभव कर जायते दोग बरें भायर घाल सगळे तुका भायर गळोवन दी थांबोन दवर नाका जेजूक सांग म्हजे काळीज हळू कर जेजू म्हजी मोत हळू कर जेजू म्हणटे राव ओला मार जेजू मग रुबार आणि म्हणते राव जेजू पात्यला व्यक्ती मग घात केला दोन्ही हात घे जाता झाला वैर बार जेजूच्या मुखार मुझे काहीच नाव सरेंडर करता जेजू
समर्पण दिता हांव समर्पण दिता म्हजे दुखेस्त काळीज घे जेजू घे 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 जेजू म्हजे दुखेस्त काळीज म्हजी अस्कत मोत घे जेजू म्हजी अस्कत मोत घे जेजू तुका म्हाका अनुभव करूंक जायना तुका म्हाका अनुभव करूंक जायना जायना जेजू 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 सांग सांग एवढं जेजू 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 वडता उला मार वडतळा मोड जेजू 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 वडतळा मोंटेराव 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 जेजू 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 मोंटेराव सगळे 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 जेजू उला मार जेजू उला मार जेजू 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 मोंटेराव जेजू सगळे उला मार जेजू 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 उला मारा उला मारया उला मारया उला मार उला मार कांटेन उला मारते राव तांड वडा उला मार तुझो जेजू तुका मेळो कायला तुझ्या काळजाचे घाय तो बेकायते आसा तुझ्या काळजाचो घाय तो बेकायते आसा एक नवे काळीज असे केले प्रवक्ते पुस्तक म्हणटा की एक नवे काळीज आज हांव तुका रचून दिता एक नवे काळीज हर एक हतीचे जिवीत आमचे जेजू पयस करतलो बळा आमची अस्कत काय पयस करतलो जेजूचे नांव उलो मारते राव उलो मारते राव उलो मारते राव येवकरी सगळं तुका स्पर्श करू दे येवकरी सगळं तुका स्पर्श करू दे येवकरी सगळं तुका स्पर्श करू दे जेजू आपोड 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 जेजू गुणकर जेजू गुणकर जेजू गुणकर जेजू गुणकर जेजू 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 मोंटेराव कांटेन उला मारा खंय आसा थंय जेजूचे नांव उलो मार खंयच्या सुवातेर आसा जेजूचे नांव उलो मार तुझी अस्कत काय तुका सोड नसो दे येवकरी सगळ्यात वाळून दे येवकरीची पोदी वाळून दे येवकरीची पोदी वाळून दे वडा जावं तू पयस आसे उलो मार जेजूचे नांव जेजू तुका मेळो कायला जेजू तुका मेळो कायला उलो मार उलो मार उलो मार जेजू तुझ्या रक्तान तुझ्या रक्तान सगळे बनपस आमचे तुटो द्या वळा जेजू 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 सगळे पिडेता सुटकला पाहिजे जेजू कॅन्सर लिव्हराचे लंग्साचे प्रोस्टेट किडनीची पिडा जेजू तुझ्या रक्तान नितळ कर वळा फाटीच्या कठीण फडाफड आसा जेजू ही पिडा बरी कर जेजू बरी कर बरी कर बरी कर बरी कर या वळा आमच्या काळजात जायती पिडा आसा मसूर दुबाव राग वाईटपण हे आमकां सण असू दे वळा सण असू दे येवकर पदवी स्पर्श करून दे वळा कांटेन मागते रावा कांटेन म्हणा कांटेन उला मार जेजू तुका हात लायता स्पर्श करता आसा वळा जेजू तुका स्पर्श करता आसा भारती मेवर उला मारते राव श्रेप जेजू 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 तो तुका घोण करता तो तुका बरें करता तुझे कष्ट हळू करता तुझे उणेपण पयस करता जेजू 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 तुझ्या मोतीक समाधान लभयता तुझ्या मोतीक समाधान लभयता जेजू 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 ताची तुजी पिडा सगळी पयस करता वळा तुजी पिडा ताणें ताचेर घेतला तुझी पिडा ताणें ताचेर घेतला तुझी पिडा ताणें ताचेर घेतला तुझी पिडा ताणें ताचेर घेतला आनी तुका सोडयला तुका सोडयला तुका सोडयला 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 वळा जेजू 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 आमची खंत बेदरे पयस कर जेजू आमच्या काळजाचे दुःख काढ जेजू समाधान दी जेजू समाधान दी जेजू समाधान म्हाका म्हज्या घोवाक म्हज्या बायलेक म्हज्या भुरग्याक समाधान दी आमच्या घरा भायर समाधान दी जेजू
समाधान मागू गायला जेजू समाधान दे, समाधान दे जेजू, समाधान दे जेजू, समाधान दे जेजू, समाधान दे जेजू. समाधान तुका जाणकल्या. हालेलुया जेजू, हालेलुया, हालेलुया, हालेलुया. जेजू आपण गुण कर जेजू या घडी आहे. हालेलुया. जेजू हात लायते असा तुझ्या बहिणीचा जो आशीर्वाद केला असता खाली आता असतो नाही ऋणात सुटला पाहिजे असा. हालेलुया. सांग वडा त्याला मोण्या वडार. धन्यवाद बरोबर म्हणते राव. हालेलुया, हालेलुया. गुण कर हालेलुया. आपण गुण कर जेजू. हालेलुया. जेजू आपण, जेजू आपण. हालेलुया, हालेलुया. आपण जेजू यागडी आपण जेजू. हालेलुया. आपण गुण कर जेजू. हालेलुया, हालेलुया, हालेलुया. Hallelujah. Jesus, Jesus, Jesus. Jesus, Jesus. Jesus, Jesus. Jesus, Jesus. Call upon the name of Jesus. Jesus, Jesus. Jesus, Jesus, Jesus. Jesus, Jesus. Jesus. Jesus, Jesus. Jesus. Jesus, Jesus. Jesus. Jesus, Jesus. Jesus, Jesus. Jesus, Jesus. Jesus, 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 Jesus. Yeshua, Yeshua. Jesus, Jesus. Jesus, Jesus, Jesus. Jesus, Jesus, Jesus. Jesus, Jesus, Jesus. दोन्ही हात तुझ्या तकलेर दवर जाता झाला तुझ्या माताच्या कसा बायची नाक्षीपर्यंत किती पिढा असा सगळी येवकरिस्तांतल्या मुळात पडून दी आणि जेजूची दैवी सगळं जेजू म्हज्या माताच्या कसा बायची नाक्षीपर्यंत तुझ्या रक्तान म्हाका नितळ कर, म्हाका पवित्र कर, वायटांतून म्हाका निवार, अंतराच्या काळोखाच्या वायट सगळं म्हाका सुटकला बाई तुझ्या रक्तान म्हाका नितळ कर जेजू, आशीर्वादित कर बेसवानी भर म्हणून आम्ही जाणकले म्हणे सोम्या जेजू, सोम्या जेजू, सोम्या जेजू. म्हज्या मातेच्या केसात पायाची नाक्षी पर्यंत असर सर पिडा कावचणी हिरांत असकत काय असमदान उड्या पोट अडकळ्यो हिराराय सगळे पैसे दे. हालेलुया, हालेलुया, हालेलुया. जेजूच्या नावान, जेजूच्या नावान हा हुकम घालता, हा हुकम घालता सर पिडा असकत काय उड्या पोट अडकळ्यो हिराराय म्हजेतून पैसे दे, म्हजेतून पैसे दे, म्हजेतून पैसे दे. हालेलुया, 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 हालेलुया. राईट हात आमचा वयर उभारया, लेफ्ट हात आमच्या काळजा धरया. सगळे म्हणे सोम्या जेजू, सोम्या जेजू. या हातानं हांव मागता म्हज्या भुरग्यांचेर, म्हज्या कुटुंबाचेर, म्हज्या कुटुंबाच्या सणांचेर जेजू, जेजू. सगळ्या वायटात हांव, सगळ्या वायटात हांव, सगळ्या बंदगणीत हांव आमकां सुटका प्राप्त जावं दे. हालेलुया, हालेलुया. दोन्ही हात आमच्या वयर उभारया. एकडी ल्हानसो मोठो प्राचित करया. म्हज्या मग फलां आनी परवाच्या दोन्ही कन्वेन्शन क्रमांक घ्या. पावस ह्या सुद्दां पडना जावचे खातीर
मात्र न्ही 2 दीस हारी हारीने बाबणी येवचे खातीर हर एकली बाबण पिडेतावन कश्टतावन वायटतावन जणकले सुटकाने सडवण जोड घेवचे खातीर मागया आमचे भुरगे तरणाटे पवित्र आत्म्यान भरचे खातीर सगळे दोन्ही हात वयर भरून सगळे स्तुती कर म्हणजे हालेलुया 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 जेजू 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 तुझ्या रक्तान तुझ्या रक्तान तुझ्या रक्तान तुझ्या रक्तान श्रभात प्रभात प्रभात मुखांतरा रक्ता नितळ कर तुझ्या रक्ता नितळ कर या 2 दिसा आशीर्वाद अभ्यासावा देवनावदी हारी हारी लोक योगरच पवित्र समोर जाऊ दे तुझा आराधना करू स्तुती करू हालेलुया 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 नमान कृपा मरलेले समिती संघात आश्रम देव आणि सदैव फादर जेजू तुम्ही पैस तो सुवात राहिलात कोणाचे लँड सेल जायनातलो 2 जाण लँडाचे प्रॉब्लेम जेजू पैस करतलो मुकऱ्या दिसांनी दिवंक केल्ले ते जागेचे पैसे तुमकां फावत जातले हालेलुया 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 सुमार 18 जाणांक आमी बक्षीचे म्हणले तुमच्या मुतींत आज एक पातयणी आयला आणि बक्षीचे काळीज देवान दिला आज बक्षिया वरती सकत तुम्ही अनुभव करण्यात हालेलुया किती इले तीक कलसी एसिडिटी जाता देनपर बरे जेवले तुका एसिडिटी ना गॅस्ट्रिक ना जिजून कंप्लीटली बऱ्या पडला बेला कोणाक ते रायट हात वयर बऱ्या नेट वयर नेट वयर बर नेट वयर बर नीट नीट अशें हाले हात हाले कोणा बरें मोर देन 10 जाणांचे मिसळ ताळे पेटोवन आमी जेजू अर्घा दिवया हालेलुया हांगा येताना कठीण तकली फडाफड असली आणि दळान काळो कायल्या बरे बघतले तसल्यांक जेजून आपण बऱ्या पडला बेला कोणाक ते नीट हात वयर बरा प्रेजरा ताळे पेटोवन जेजूक आमी अर्घा दिवया हालेलुया हालेलुया सकाळी ताण येदळ पर्यंत जायती बेसांवां तुवें जिवितान जेजून देवा खंयची ना खंयची बेसांवां कितलो बऱ्यापणी सकाळी येदो म्हणशी लाभला तुमचो रायट हात वयर बरा नीट सगळ्यांक जेजून आपड लागे इल्ले हात हालया पळय वा प्रेज द लॉर्ड जेजू जोरान ताळयो पेटोवन अर्घा दिवया जोरान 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 हालेलुया हालेलुया तुमकां बरेपण मेळ्ळा वया ना तुम्ही कितें करूंक जाय फाल्यां येताना फाल्यां येताना एकला घेवन येवंक जाय हालेलुया आज राती एक आमच्या दाना मन बरे फाल्यां आनी परवा चित्र मागोवंक जाय हालेलुया प्रेज द लॉर्ड म्हणजे युट्यूबार आसले जण एकल्या बाबण्या जेजून वरती आशीर्वाद हजारो बाबण्याचे मागणे आज तुमकां पावला हजारो उपास आज तुमकां प्राप्त जाला मोगाचे न्हू देवाच्या उतराचेर आनी येवकरे पळवोन जावं रावा हालेलुया तिनी दिसा तुमचे हजारो लोक मागता उपास करणं आणि 3 दिसा हजारो लोक विनंती करता या 3 दिसा वरती सकत येवक्रिस्ता ताई तुम्ही अनुभव फाला तुमच्या पुताक दुवेक आणि पूर्व विशेष मागणे तरणाट्या खातीर आसतले हालेलुया सगळे आमी दिमी घालया निमाणे बेसांवाक आमी तयार जावया येद्या वडा सक्र साक्रमेंता साष्टांग नमन करूया पूर्विल्ल्या त्या रूपा बदला नव्यो रीती आदार्या सल्वोन वेच्या अस्कत विश्व्या भावार्थाचे बोल दिव्या जसे बापाक तसेच भूताक उल्हासाने स्तुती जावं पृथ्वी महिमा सस्नाक सस्नाक एकस्ताळ्यान हसिता तुका दोगांय शास्पिरितान समसामी नावार्ता आमची तकली भागोव्या त्या जेजू मुखार जायरसच्या घरा आयिल्ले जेजू म्हज्या घरा ये जाकेवाच्या घरा आयिल्ले जेजू म्हज्या घरा ये जेजू ये जेजू घेवन तुमच्या घरा वसा जेजू घ्या ताची बेसांव ताची कृपा
Arga tuka sumia Jesu. Argan tuka sumia Jesu. Arga tuka sumia Jesu. Argan tuka sumia Jesu. Arga tuka sumia Jesu. Argan tuka sumia Jesu. Hallelujah. Hallelujah. Voices on hazard baby.